हाँ। अब लेकिन सही जगह पे आबि गेलै। हाँ, कहने रहा, कहने रहा जल्दी। हे दुल्हन, यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेलै कल्ली मन में। यहाँ के स्वामी कल्ली मन में चिंता छै कि नहीं छै, कि कतौ डूब हर के मर गेलै कि बाघ सियार खा गेलै। यहाँ के स्वामी जिंदा नहीं छै। जाने छियै दुल्ही, जै समय में यहाँ के पति देव जा रहे, आहा बेचारा बड़ा बढ़िया रहे, हमरा आर के गला मिल मिल काने रहे, तेरे हो भैया जाय छियै ध्यान दिहो। आहा जाने छियै यहाँ के पति देव के बाप रे बाप चल नहीं सके रहे। हमरा बुझाइया कि यहाँ के जे दुल्हीन पति देव रहे, लागैया कतौ गंगा में झोप धा के डूबि गेल। बेचारा के कष्ट बर्दाश्त नहीं भेलै, लागे छै गंगा में झोप धा के मरि गेलै। आ जे मरि जाइ छै दुल्हीन, ध्यान देबै, जे मरि जाइ छै ने ओकरा 12 बरस जब पुरि जाइ छै या नहियो मरलै, 12 बरस भए गेलै तऽ ओकरा नाम के जे छै कुश के पुत्र बनाबै छै। बुझलियै? आइ देखियौ कते भरल सभा में माँ बहिन बाबू भैया आयल अपने के द्वार पर। ई सब एलै कथी खातिर? यहाँ के स्वामी के 12 बरस भए रहल छै। ई सब मरण व्यंजन सब माँ बहन सब मिल के यहाँ के स्वामी के नाम से 7 मान के उग बना रहल छै। 7 मान के उग बना के यहाँ के जे शीत के सिंदूर छै एकरा धुआ देब, ई चमक चमचम वस्त्र जे पहनने छै कपड़ा के खोलवा देब, हाथ के लाही चूड़ी खोलवा देब, सफेद वस्त्र पहना के यहाँ के हाथ से यहाँ के पति देव के अग्निदान करत, वे के बाद ही यहाँ के स्वामी के आत्मा के शांति मिलते। बुझलिए? बबलू जी, आगे आगे जा भैरव जमाने भैरव जे है एकरा से भाग ले। संतोष करू, संतोष। रोने धोने से कुछ ना। हे। दुल्हन, क्या काने छो बेटी? की भेला है? की भेला, क्या काने छो? केना के बच्चा पई के? की भेला तोरा, हमरा कहा नहीं है? की भेला दुल्हन, बोलो नहीं, तू बोलो नहीं, हमरा कहा नहीं की बात छे। मरे रे बाबा। की कहल का? माँ के। की कहल का, तू हमरा कहा नहीं? ए नहीं कानी दुल्हन, तोरा कहे छो दुल्हन बात। जोर जबरदस्ती सीट के सिंदूर धोई। हाँ। माँ के, पोपी नगर के माँ बहन के द्वार पर बोला के लाभ लेलको ये। हाँ। माँ जी, माँ बहन द्वार पर भीड़ लगैने छै। तोरा नहीं देबे अग्निदान करे ले बेटी, तू नहीं कान हो। आइए ये भागिन के जर गेलै करो मम्मा जी। दुल्हन, तू नहीं कानो, हमर बाबा से पूछै छियै। माँ जी। हाँ। ए माँ बहन के कहै छै, जोर जबरदस्ती सीत के सिंदूर धोइ देते, लाही चूड़ी फोड़ देते माँ जी। कौन कुछ करते, हम जे नहीं। केना खया गदा पई के? हे हे दुल्हन, हे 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 हे, नहीं कान हो बेटी। You're listening to आगे धर्मा का रईते दुलारिया, बार बार गई जनमा के होई, बार बार गई जाना दुलारिया, हई छै दुलारी के धर्मई के देहा देहबार। नहीं धर्म कहते। का रईते दुल्हनिया। नहीं कहलिए है ए हे। बार बार के जन्म होई छै, आई छै दुलारी धारा में रहबा रहो। रघुकुल लाज दुलारिया, लेबै नहे पा जाई हे हमहु। लेबै नहे पा जाई हे दुलही, लेबै दुलारी के पोपी के पूरना नागारने। दुल्हन, तू नहीं कानो, हमर बाबा से पूछो। माँ जी। है। हाँ दुल्हन। केना के धैर्य बान्हबै माँ? तू तू चुप रह दुल्हन, हम मरल बाबा से पूछै छी कि मरल बाबा, तू की कल हो हमरा पुतोह के? ठीक छै माँ जी। ए मरल जी। हाँ। एना बा बेटा। हाँ, बोल रहे, हमने छिए। हे हो मरल जी, तो के पोपीपुर नंदग्राम के मरल बना देलको बेटा? एगे। ए एने सुनी। एगे। हाँ। बूढ़ भेल जाइ छियै, नाक लागल जाइ छौ। एक बात कह दे छो मरल जी। की बात कहबी तब न। तू तो गांव के मरल छो, लेकिन तोरा ज्ञान नहीं छो। तो तोरे ज्ञान से हम मरर भरल। ए। हाँ। सुन गे, तोरा कह दिया ने, बुढ़िया बड़ बड़ खराब छै, तोरे ज्ञान से नहीं, एकरे ज्ञान से चले छै। एने सुन। हे रे। एने सुनी। हाँ। एते धक्का मुक्का लागै छौ, एते गजब होइ छौ, लेकिन बोले के तरीका नहि छौ तोरा की। तोरा एक बात कहै छियौ मरर जी। हाँ। तोरा घर में बेटी पुतोह नहीं छौ। एगे तोरा सन के और बुढ़िया सब एतऽ नहि छै, कोई कहै छै जे बोले के ज्ञान नहि छौ। ई हे हो मरर जी। हाँ। दोसर के जे कोनो बात है ये बेटा। अच्छा। तो दोसर के हंसै में बड़ा मन लागे ये। एक बड़की माय में हंसै वाला कोन बात छै? आज तू एलहो डायरेक्ट हमरा पुतोह के कह देलहो बेटा। हे हो बाप हो। अच्छा हे सुनाओ। हो तोहरे दे धर्मन बाबुआ बेटिया हो तहुआ हो खाइता। सबके घर में छै, ककरा घर में नहि छै? बेटिया हो तहुआ मरारती हाय बेटा हो तोहरे अब घर में। हे मरर जी। एगे से तोरा पुतोह के की कह देलको जे तू ज्ञान सिखबे लागली गे? हे रे। आँय? ज्ञान नहीं सिखेबो। अरे ककरो बेटी पुतोह का कोई तो आपके कह देबी कि तोर घर वाला मर हे हो गेलौ। बाप, एगो बात हम पूछै छियौ, से की कह देलियौ जे तू हमरा के ज्ञान सिखाबै छी से कह? आँय? तू कोई औरत का अगर तू कभी बेटा डायरेक्ट कि तोहर ए घर हो वाला मर बाप, गेलौ। एगे बड़की बात सुनाओ, खाली अपना दादा कहलियौ कि हे दुल्हीन, यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेल। हो बाप, हे बदखिन सिर के उठा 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 हे उठा। रे, तोरा कहलियौ रह की आ तू की कैलही? खाली कलिए टा कहलियौ गे जे आपके स्वामी के नाम से क्रियाक्रम करब। हे हो बाप, लागे छै दांती लगा लगा हे करै रे, छै। तू ने कहै छी कनिएटा भेलै, लेकिन जेकर घर वाला छै बेटा आइ 12 बरस से पोपीपुर नंदग्राम में, ओही घर वाला पे आइ बेटा सोलहो श्रृंगार करै छै। गे बड़की मां। हाँ। ए भरल सभा में देखी त कोई औरत एना रहता है देखी। तोरा एक बात कहै छियौ, तोरा घर में नहीं को करै छै ना? एक एक छै, लेकिन तोरा तोरा नहीं ने करै छै। देखी त जेना करल छौ लागे छै ने एकर दुल्हा मरि गेलै। तोरा सर में नहीं होइ छौ। ओ बा, एक एकर पति आब दुनिया में नहीं छै। जल्दी बुझ समझ ले आ जल्दी क्रियाक्रम के काम के आगू बढ़ा। मरर जी ज्ञान सीख ले। अरे सुनी, तू हमरा ज्ञान सिखबै लेलियै। अगर केकरो कोनो बात कही हो बेटा तो डायरेक्ट नहीं कही हो बाबू। किया एहिमे डायरेक्ट कोन बात छै? हाँ, हमर पुतोह बीमार भए गेलै, तू इलाज करेबहो? हमे इलाज करेबो। आइ तू डायरेक्ट कहि देलहो एकरा भए सकै छै कुछ भए जेतै। हे गे, तोहर बेटा मरलो, एकर स्वामी मरलो, तऽ की कहबै नहि मरलै? अच्छा एगो बात हम कहै छियौ बड़की मां, कतौ जे कोई मरि जेतै ओकरा कै दिन झंडा बता के राखबी गे? अरे तत्काल तऽ झाँपि के लोक राखै छै, जाने ए हो नहि बाप, जाइ छै। मरण व्यंजन एने झंडा सुनी। राखै छै। कोनो एक दू गोरा नहि छै। अरे पोपीपुर में जाने छै ने कतना समाज छै। ए रे, तू 1000 आदमी छी, वैसे हमरा कोई ए गे, नहीं छै। एने सुनी, ए गाम में सुशील बाबू बड़ा गोसा छै। ए हो, सुना ने, कन्हो से देखा तो सुशील बाबू ओकरा जब बोले बोले जाने छी की हेता, तब तो दुल्हिनो के तोरो गोरे लागतो। एक बात कह दै छी मरर जी। हाँ बोल। तू देखलो हमरा पुतोह के? ना, पुतोह के कहाँ देखलियै? मरर जी अपने पुतोह के देख लियो आ हमरा से बात करियो। ठीक छै, देखा जल्दी देखा। एके ननकी गे, एके दुल्हन के मरर बाबा के देखा दही। हमरा नहीं गे, दुल्हन के देखा दही। हे मरर जी। हाँ। देख लिहो बेटा। ठीक छै, जल्दी देखा। बार बड़की माय गे, पुतोह तऽ बड़ा बढ़िया छौ बड़की माय गे। मरर जी। हाँ। तू जाने छो बाबू ककर पुतोह छियै? बार की गे, की गे बुढ़िया भूल गेली? की छै रे? भूल गेली? से की बात छै? भूल गेली? हाय रे बाप, छोरा कुछो बोलते नहीं छै, कहै छै भूल गेली। कहा कहो, एगो कते हो एगो कसे हो। से की बात छै रे? ए हो बाप हो, देखा दलही। तो देखते नहीं, मरा रहले तो देखते नहीं रे। या हमरा लाइन बचले या सब तो देखा देली के। हे रे मरर जी देखल के तो सब ने देख लेलका। हे हो बाप, सब देखा देली के कनियोटा बचल छै। हे रे तोरा कतौ जाइयो नहीं होइ छौ। एक हमरो देखा, हमहूँ देखबै ई बुढ़िया। टका छौ? एक एक कते टका लेबी? एक बात कहि दै छियौ। हाँ बड़की माँ, बोल। दुल्हन के देखबी तऽ टका लागतौ। है के जे लेबी से देबो, पहला दुल्हन के देखबी तब ने गे कि पहले। एगे एगे, छोड़ो के देखा दही। हे की गे, हे गे, हेबे मुँह कर के देखा, जवाने से देखबै, एने की देखबै छै? हेबे मुँह कर के देखा। की कहली? हेबे के देखा ओने से, हेबे मुँह से। ए रे, तो रह रह के मन पड़े छौ। ए हो बाप, एने से हमरा लखा नहीं भेलो। एगे देखा दही के। ए। हे रे। बाप रे बाप। देखली? ए हो बाप हो, हे गे, कते से लाबली रहे? हे रे बाबू, तू एक बात जानै छी बेटा? की? हे रे, एको गो टका तिलक नहीं लेलिए तैं हमर पुतोह एहन छै। ए देखी, कान में की ने कहै छै, सुनी। हमरा की कहते? तू बोल ने, की कहै ले चाहै छी? बाप रे बाप, तोहर कनिया जे छौ, आहा हे भगवान, लागै छै साक्षात दुर्गा माय रहे। आहा हे भगवान। ए रे बाबू, जे तिलक लै छै बेटा, ओकरे पुतोह ताकै के दक्षिण त ताकै छै, उत्तर। हे गे, तब त तोरा पते न छौ बड़की माँ, सब चीज ठीके छौ। हाँ। ओ बाप, हे गे, तू अनरी पुतोह करके लाबली, आंख नहीं फुटलो या? हे रे, एकरा ज्ञान दहो। कहलिए कि तोरा ज्ञान नहीं छौ त लागले भरि दे। एमे ज्ञान, सुने, एमे ज्ञान के कोन बात छौ? हे गे, मुंह देखली, मुंह त देख लियो, आ एक दुनू बंद रहो। ए रे, तोरा ज्ञान नहीं छौ? से की भेलै? हे रे, लबकी लौतार दुल्हन जे आबै छै बेटा, तो आँख खोल के ताकतियो, तू कहती दुल्हन बड़ा ढिठगर छै। अच्छा, तैं से ने एक बन रहा। बुझली ने? अच्छा बड़की माँ, ठीके छै, तू तऽ बहुत होशियार छी। देखली ने ने? हाँ, देख लेलिए बड़की माँ। हे हे दुल्हन। माँ जियो। हाँ। छाती के सैन बर्दाश्त आब नहीं जेतो। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करी हो। हे हे, कोठी पर गोली हेतै, खा के सुत रही हो। हेगे, दुल्हन के लेने जो, कोठी पर गोली हेतै, खिला दी है। नहीं के, गोली छै राखल, जो हम अच्छा, ठीके से छै। बात करे। ए गे बड़की माँ। हाँ रे। से की भेलो दुल्हन के जे दवाई दै छी के? हे रे, दुल्हन बीमार भए गेलै बेटा। बीमार भए गेलो? हाँ। हमार दवा खिलेबी? से तोहर कोन दवा छियौ? हे गे, हमार दवा जे खेलकै, एक बेर कहियो न घुरि के एलै। तू ही राख अपन दवा, हम के दे देब अपना ए हो पुतोह के। बाप हो, एक बेर खिला दही, कहियो बीमार नहीं पड़तो, सुततो सुतले रह जेतो। कोनो बात नहीं बेटा, तो अपन दवा तो अपने डरा वाली के दी। जान ली जे कोन चीज छियै? की छै? अगला साल जे मकई रोपलियै रह, कनिटा फेरा रोल बचले छै। आ सतवा में मिला के पिला दिया की कथी ले मोन खराब हेतै, एक बेर सुततो पी के सुतले रह जेतै। कनिटा तोरो पिया देबो। आ कनिटा तोहो पी लिहे। ठीके छै बेटा। अच्छा, ई सब बात को छोड़ बड़की माँ, आब ई कह, भोज दबी कि नहीं दबी? अगर जिद करे छो बेटा, तो भोज जरूर देबा बाबू। हे देखी जा रहल छै, ई सब भोजे खा लेले रहे, आब टेम बतबी, दोसर तबे जेतै फेर से। बेटा, बड़ा दोनों बड़ा रात का जिद कर लो बेटा। देखी बड़की माँ, ऐसा बात कहता ऐ भरल सभा में ई कह दे कि क्या शान भोज दबी। हे हो मरर जी, हमरा कोई गार्जियन नहीं है बाबू। गार्जियन नहीं छो, कोनो बात ना, तू जे लेबी से दबो। भोज खियावे वाला लेबी, बारीक लेबी कि सामान लेब दबो, जे कहबी से कर दबो, लेकिन तू ई कह दे कि क्या शान भोज दबी। मरर जी, 3 साँझ भोज जरूर देबा बेटा। बाप रे बाप, ये बड़की माँ, हमें नहीं जाने रहिए कि तू 3 साल भोज दबी। बड़की माँ, ई कह दे कि तीन साँझ में पहलुक साँझ भोज कथी के करबी? हे हो मरर जी। हाँ। पहलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी देब। पहलुक साँझ में गए। हाँ। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ। घूम घुमौ। हाँ। हाँ। ई की छै? काम काम खाइ छौ नहीं पता। ओ हो हो, आज जे सुशील बाबू दल करे घुमल ओ जिलबी गए। हाँ रे। ओ एना कहि ने जिलबी के भोज करबै। हाँ। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया देब। ई बुढ़िया भोज बेसी नहीं खाए के डरते घुमा घुमा बोले छै। उजरा करिया कथी के? तोरा कहै छौ सब काम खेलही है तोरा टेर नहीं छौ। गोले गोले चुके। हाँ। ओ हो हो, रसगुल्ला के। हाँ मरर जी। त एना कहलो रसगुल्ला के भोज करबै। ठीक छै बेटा। अच्छा गे बड़की में। हाँ। अइ भरल सभा में एगो बात हमरो मन भी। बोलो ने। नहीं मानवी तो कहबो नहीं तो हम नहीं कहबो, जाइ छियै तब। नहीं मरर जी, जब एते बात राखलियै बेटा तो एगो बात और राख लेबो। हे गे बड़की माँ, जाय दिन दाल भात तरकारी के भोज करी है। हाँ। वो दिन पापड़ दबी ने। हाँ मरर जी। हे गे पापड़ के तोड़िए ने बड़की माँ, वे पापड़ के सौसे सौसे रह दिया। ये करजन बाजार के माँ बहन भैया सब गांव के बाद हमारा 18 के जे खेत है कहते आहा बड़की माँ जे भोज कल के रहे बड़ा बढ़िया भोज रहे, सौसे सौसे पापड़ दल के रहे। ठीक छै मरर जी। जल्दी से ना। सौसे सौसे पापड़ रहते। जल्दी से ना सब चीज जुगता ले, हमें क्या दिन में आबि जो से कह। हे हो मरर जी। हाँ बड़की माँ। आज के 5वां दिन बेटा मुंह धोले धोले हमरा दरवाजा चले हो। 5वां दिन का? हाँ मरर जी। जो जल्दी व्यवस्था कर, हम 5वां दिन आबि रहल, जल्दी जो। ठीक छै बेटा। जो। हे श्रोता समाज। हाँ। आए पोपीपुर नंदग्राम के दुनू मरर आबि के जोर जबरदस्ती भोज के छा लेलकै ये। से नहीं तो घर के देवी कही बाबा धर्मराज के साखी राखे छे हो बाबा धर्मराज। आई 5 रोज में अगर हमर बेटा बनकिल्ली से चल अते मालिक। हाँ। तब तोरा सत्य बुझा बाबा धर्मराज कि तोरो में सतिया छो मालिक। खाके तो हरे सु मैरा का गहीला बात घर के देवी जागा ब्रह्मा भवानी। घर के देवी जागा ब्रह्मा भवानी। अशोक बाबू। रही हो माता जी के दुराबाल पागे साथ। सनीनी पैतेन देवी गे तरहा खिया गेलो या त धूपा दीप्ति जग माता चुटकी गे चा हर लैने होरा आहो तोहरे सु मरका धरा मारा भोजहा में कछबे हो कैलियै भोजहा में कछलौ हो बाबा रही हो बाबा हो बेटा हो भारसा तोहरे सु मरे ज्ञान देवी के हो जहाँ करबे के बेली भई याद राखी है नजरिया माता उड़िया ऊपर हर गाना हो रा याद राखी है नजरिया माता उड़िया ऊपर हर गाना हो रा आगे चालिए जे भेलैन माताजी अपना हो भा बनमा हो चललै अपना हो भा बनमा हो बाबू सा जय माता जी के गिरही गया बाबा तोहरे सु मरा के हो जइबा आपन हो बा बना के हो जइबा यत तोहरे सुमर के हो बाबा आज हम जई ही मैना हो रा आहो ये कथा पा चलिए न बाबू सा दापन हो तो सारा हो जाना लही चाल दे लकई हो आपाना हो बाबाना। तोहरे सु मर के न बाबा हो देख दरिया हो राखी हा देख परना दरिया हो राखी हा यत राखा देव करिया हो बाबा बेटा के ऊपा अरमान हो राम याद राखा देव करिया हो बाबा बेटा के ऊपा अरमान हो राम याद राखा देव करिया हो बाबा बेटा के ऊपा अरमान चलो संत श्रोमणी श्रोता बंधो, बाबा ज्योति के रोल में उपस्थित ये घुंटू पनियार ग्राम कौशलपुर हो। भगवान के भक्ति में अगर जे कुछ त्रुटि हेते वास्ते बाबू गुरु जी की कृपा से अहाँ से अपना भाई अपना बेटा समझ के क्षमा करे की कोशिश करो। भगवान ज्योति बाबा जो बहिन सोहदर कौन से ज्योति बाबा निकलने धर्मराज बाबा आगा आगा पीछा बजरंग बली ज्योति बाबा बीच में धर्मराज बाबा के भक्ति गाबै। आयो गाई ने यो हे यो चंदुली के राजा कई ने हे यो ते दे। हे बजई ने हो बनवासी। हे यो जाइया जन्म भूमा आशा हे आशा का। संत शिरोमणि श्रोता बंधु ज्योति बाबा जो चंपापुर नगर से निकल रहे जय बाग बन जाए धर्मराज बाबा वो बाग बनी नोला बरू में जा रहे हैं। जाहो जाहो। चौदह पथ दबान बाबा ज्योति जय बाग बन जाए बाबा ज्योति गई न जाए वो बात बन 14 पथ दबान ई नोला बरे न जाए बाबा ज्योति गई न बजे ने जान भूल के जा रहे हैं। ज्योति बाबा जो गाय ने बजे ने पोहतीपुर सीमान पर जुट गए बाबूजी बाबा ज्योति के होश में रहे भगवान। पोहपी के सीमान पर धर्मराज के रोक के बाबा ज्योति कहल के हे हो बेमान गोसे। ज्योति धर्मराज बाबा किया तू रुकल हो? आय सीमान पर हमरा कोनो पता नहीं है उजली रंगल चादर का हम झाड़ दै छियै, अहाँ ये सीमान पर बैसियो। ई कोन जगह छै, ई कोन सीमान छै, अगला बस्ती कोन गाँव लागे छै, हमरा कोनो होश नहीं है। अहाँ पहले कह के बताबू आ तब हम जौन घूम के जेबै। हे ज्योति धर्मराज बाबा हे हो ज्योति भक्तिराज हे हो तपसी धर्मराज बाबा ई पोपीपुर सीमान लगैया तपसी। ई पोहतीपुर सीमान छियै। हाँ तपसी। ई अगला बस्ती ई पोपीपुर नंदग्राम लगैया तपसी। ए हो धर्मराज बाबा जाहो जाहो। ई पोहतीपुर सीमान छियै ने। ए हो यही पोहपीपुर सीमान पर 12 बजे रात्रि के समय में भगवान। आहा। धर्मराज बाबा आए पोहपीपुर सीमान पर बियाही नारी के छोड़ के गेलिए जे बियाही नारी के आए पोहपी के सीमान पर जे बियाही नारी के साथ में हम सब करते। आए पोहपीपुर सीमान पर जे बियाही नारी के घुरेलिए वह न पोहपी के सीमान छियै। हाँ तपसी। धर्मराज बाबा ए हो आबी आग जल के भारी ए पोहपी के सीमान पर राख देलियो भगवान। आब हम जौन घूम के नहीं देबो। क्या हो तपसी? धर्मराज बाबा आए खाती नहीं देबो। ए हो देखले बोन केंदली खेपले बनवास छै भगवान। धर्मराज बाबा हम एहि सीमान पर जे कहबो तू अगर हमर कहल का करबो ठीक छै।